कभू आबे त एक घांव दरवाजा नइ खुले गा। आई, महाराज। या, महाराजी। आई। कइसे करत रहे, बड़ बेर में दरवाजा खोले? आई, मैं घर में भात साग रांधत रहेंव महाराज। हाँ। आई, गिरहा टोर के आगे हूँ। हाँ, गिरहा टोर के आगे। एक झन अच्छा जजमान फंसिस। हाँ। गिरहा टोरे ओकर, ओ का कथे, छेरी, छेरी पोकत हे महाराज हमर, अइसे किस, फट, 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 फट गिरहा टोरे। आई, त गिरहा टोरे महाराज, हाँ। त ओह का दान पुन करिस त? या, लाहूँ ना महाराजी, लाहूँ, यहाँ जा। बइठ, बइठ, बइठ। आई? हाँ, हाँ। कते कर रख दे रे महाराजी? सर के रे। आइया। का चीज ला दे हे महाराज, एकदम अंदर में धरे हस? महाराजी, एकदम मस्त वाला हे रे वो। आई? त ये चांदी के माला ल दिस महाराज गिरहा टोरे तेकर सेती। हाँ। आई? त एला कइसे, अइसे कनिहा म पहिरथे का महाराज? नहीं, ये ह माथा म पहिनथे। महाराज। ओए। आई, एला मैं हा अइसे गला म पहिर के निकलहूँ गली में तो। हाँ। ये गांव के टूरा मन मोला देखते रहि जाही महाराज। ते एक बात ला बता मोला वो। काला? मैं एला, मैं ह देखहूँ कहिके लाहूँ कि एला पहिन के निकलबे का गांव के टूरा मन देखही कहिके लाहूँ? त रहत महाराज, मैं तोला पूछथों, हाँ। काकरो घर के सब दीदी बहिनी मन हा, हाँ। कहीं पहिर ओढ़ के निकलथे, त गांव के मन देखथेच नहीं हो। ले, अइसे करहूँ, आज धमतरी कर दरगाहन जाहूँ ना, त जाते जात मैं हा धमतरी में तोर बर ना एक ठो जींस के चड्डा अउ मस्त वाला टी शर्ट लूहूँ अउ मार अइसे मटक के रेंगबे। रंग रंग के गोठियात हस महाराज, एक तो कहीं ला ले देते, कहींच ला ले नहीं हो, आज वहाँ जींस के चड्डा लेत हस। 17 दिसंबर ले निकले हस। हाँ। आज ले मोला सर्दी धरे तेकर दवाई नी लेवत हस, ते का चड्डा लेबे? देखे कइसे कहत तेला। खाना वाना बना हस का वो? हाँ, बना हँव महाराज। का साग रांधे हस? आई, त ते खाथस तेला नी जानस महाराज? मैं काला खाथों वो? आई, उही त आय। अभी बता ना वो। 12 नंबर। ये महाराजिन घलर करहा, घर में खाथों ते ठीक हे, अउ घरे तक रहन दे, या चार झन में गोठियाथस त हुआ। आई, त खाथस तेला खाथस का महाराज, मैं झूठ थोड़े बोलत हँव। ये महाराज। हाँ। अउ ते गिरहा टोरे ल जाथस, हाँ। त का का कहि गिरहा टोरथस महाराज? काबर? काबर बताहूँ? तोला बताहूँ मंतर ला तहन का ए गांव के गिरहा ते टोर डरबे? आई, कइसे गोठियात हे दई? आई त वो मंतर ल महूँ जाने नी रहते महाराज। हाँ, जानबे तहने बनगांव में आके गिरहा टोरबे लेती ला। संभालबे इहाँ जजमानी ला। महाराज, हाँ। आज ओकर घर गे रहे, त ओ छेरी मन पोकत रिहिस, तेकर गिरहा ल टोरे त चांदी के माला दिस हे। हाँ। अउ गिरहा टोरे बर जाबे महाराज, हाँ। त बने जादा जादा लाबे बतात हों। अभी के ला त अच्छा असन ला फंसाहूँ वो। तभी तो मैं हा घर में मार तोर बानी बानी भूंज बघार के रांधहूँ महाराज। मस्त रांधे रहे, मस्त हे ना? हाँ महाराज। चल मैं जात हूँ अभी। ले जा महाराज। हाँ, हाँ, हाँ। अब वो दे, गिरहा टोरे ल जात हस, जब तक कहीं नहीं मिली तब तक मत आबे बतात हों। नी आँव, मैं खाली हाथ नी आँव महाराजिन। निका मैं तोला खाल तक नी देंव बता। मैं खाली हाथ नी आँव लेना। ले जा महाराज। हाँ, हाँ। चल गा चलथों, एकाध झन फंस जाय बने हो जातिस। का बताओं रे भाई, ए समोसा अउ भजिया ल मढ़ा के मैं बइठे छौं, एक झन ग्राहक, एक झन ग्राहक घलो आतिस गा। ले माचिस ल खेरारन दे। मोला तो एकरे कर जम जाही तइसे लागत हे उइसन में। चल, देखथों थोड़ा जमा के। जाना जाना है ना होटल के, मजा खाना है ना, जाना है ना होटल के, मजा खाना है ना। वाह, का करत हस बेटा? ये तो बइठे हँव महाराज, आओ बइठो, आओ, आओ, हाँ, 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 हाँ। ले पाँव परत हँव गा। खुशी रहा, आनंद रहा, मस्त रहा। हाँ, बइठो, बइठो, बइठो। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। ए दे गा। हाँ। होटल ला खोले हों। हाँ। बने बने चलही, गाँव के मन ही खाही कहिके। हाँ। इहाँ त कोई लेवइया ह नइ आय गा। बेटा। हाँ। तोर तो मस्तक ला देख के मैं समझ गे हों। का लिखाय गा? हाँ। तोर में अभी बहुत हानि चलत हे बेटा। अरे दास रे। जेन काम ते सोचत हस, हाँ, हाँ। होते नहीं हे। नहीं होते। देखा ले, तोर मैं ये हाथ दे, देखो, देखो। या। या। तोर किस्मत में दू झन बाई रहिसे। हाँ, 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 फेर नहीं हे अभी। नहीं हे, काबर जानथस? हाँ, हाँ। ये तो रेखा जो हावे ना, हाँ, हाँ। आधा म जाके कट गे बेटा। या। तेला पूरा कर देन गा। ये पूरा करे बर तो बहुत खर्चा लगथे बेटा, लेकिन। अइसे? हाँ। हाँ, हाँ, का करे ल पड़ही गा? फिलहाल तो ते दुकान चलात हस। हाँ भाई। त ते दुकान बर देखबे त मोर बर देखबे। हाँ। ना? त कइसे करों तब फेर? बताओ महा हे। हाँ, हाँ। का नाम हे तोर? तोरन। तोरा रह, थोड़ा रह, हमला का मतलब ना? हाँ। ये अभी उठा ले आओ ना बेटा। हाँ, हाँ, हाँ। त ये माली घोरी कर। हाँ। इतना बड़े मुरई, इतना बड़े मुरई। कतिक बड़े महाराज? वह बड़े वाला गाड़ी में जोरत रे, 10 चक्का में। ओ, हाँ। के ठन मुरई हे दादा? एक ठन मुरई हरे। अरे बाप रे। हाँ। हाँ, हाँ। अउ जे जात ते मन अइसे हाथ लगात हे जोरे बर। हाँ। कतेला 200, कतेला 500, कते 700। हाँ। अइसे देख देख के, शरीर देख देख के देत हे बेटा। अरे वाह। हाँ। तहूँ जाबे ना। हाँ, हाँ। एक कन तोला अइसे हाथ लगाना हे बेटा। आई, हाँ। मुरई ला अतना छीना हे। छीना बस हे। तहन 500 मिल जाही। तोर शरीर के हिसाब से 500 मिल जाही तोला। त महाराज, हाँ। एक काम करो ना। कइसे? अइसे भी तेला माछी खेदारत हों। हाँ, हाँ। अब छीनाच भर तो हे मोला। हाँ। मैं छीन के आत हों, ते होटल ला संभालत रहे। ते ह बेफिकर होके जा बेटा। हाँ। मैं तोर होटल ला पूरा सफाया कर दूँ। ए! कइसे कथस गा? पोंछ पाँछ के कहत हों, बाहर बटोर के। हाँ, अउ ग्राहक ला देखबे। वाह, ओकर फिकर मत कर बेटा। पइसा वइसा पेटी में रखे रहिबे। ओकर गल्ला रख दे रहा। हाँ, गल्ला रख दे, हाँ। हाँ, हाँ। हाँ, मैं जाऊँ तब फेर। हाँ, ले जाओ जल्दी। मैं जल्दी आत हों। फट ले आओ। ओ मुरई ढकेल के आत हों। ज्यादा नहीं, त अइसे हाथ बस लगा दे बेटा, जाओ। ले मैं जात हों। ले जाओ, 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 बेटा, जाओ। तेकर ले मैं का दुख ल गोठियाँव बहिनी हो, हमर घर के हा मार होटल खोले हो, कहीं धंधा ओकर सक्सेस नहीं होथे। अब ए नवा नवा होटल ला खोले हन, बने बने चल जतिस, तुँहर किरपा ले बनेच हो जतिस दई। अब ये दे टूरा ला, मोर भाई ला खाना लेगे बर आबे केहेंव, खाना लेगे तक बर नहीं आइसे, का करहूँ, मिही लेगे ल जात हों खाना ला। ये चटकदार नोनी, चटकदार राजा, चटकदार चुनरी, हाँ, यहाँ कोन हे दई? हमर होटल में मार चिकन ला नाश करत हे। ए! कइसे? कोन ला पूछ के खात हस ते होटल में? चिकन सत्यानाश कर डरिस दई। ते कोन हस वो? आई मैं कोन हँव? मैं मालकिन हँव। मालकिन हस? त? त ओतका बेरा आ रिहिस एक झन माईलोगन, त कोन हरे? हाय, हमर होटल में अउ कोन माईलोगन आगे? वाह, तोर ले सुंदर रूपस। हाँ। ये दई। मार अइसे चकचिक चकचिक करत आइस। अब ई होटल वाला ल किस, त ई होटल वाला तोर कोन हे बता त पहिली? हाँ, यो त मोर घर वाला हे गा। हाँ। तोर घर वाला हे? त? तोर आदमी हे? हाँ। तोर पति हे? हाँ। तोर हस्बैंड हे? तोर ए हे? तोर ओ हे? त रहा तोला पूछथों। काय? त तोर घरवाली काय? यहाँ तीन तीन चार चार ठन ला कहात होही का? हमर बाई हा 7 दिन के हफ्ता हे। हाँ। एक एक दिन में एक एक ठन कथे, कोई दिन हस्बैंड। आई। मंगलवार होगे ते घर वाला। हाँ। बुधवार होगे ते पतिदेव। अलग अलग दिन से संबोधित करथे हमला। बनेच हे दई। त ओ तोर घर वाला हे? त जी। त ओ माईलोगन आइस ते कोन हरे त वो? कोन हे दई ओ हा? वाह, मस्त, ब्यूटीफुल, तोर ले सुंदर। हाँ, मार अइसे चकचिक चकचिक करत आइस। अउ दोनों कोई फुसुर फुसुर काला काला गोठियाइस। तहन तुंहर घर के बबा जात हा गाड़ी निकालिस। ए परा, ए परा, मैं बतात तोला। तुंहर घर के ह गाड़ी ला निकालिस अउ अइसे चालू कर बइठिस। हाँ। अउ हाँ। गाड़ी चालू होइस। हाँ। ओकर बाद ओ माईलोगन बइठिस, बइठ ना वो, बइठ ना वो। हाँ। अउ अइसे कनिहा धरिस, कनिहा धर, कनिहा ला। अरे एक हाथ में एक कर ला। अइसे, उल्टा ही ना, अइसे। हाँ। अउ मार भांय, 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 भांय। एक्सीलेटर दिस अउ ए, रहा ले ले, हाँ। रहा ले ले। पहिली ये बता। तहूँ हुरा वा ब्रेक ला लगवा दे। होटल में कोन खाय दिस तेला पहिली बता। होटल ला? हाँ। वो तो उही अइसे। हाँ। अउ महाराज मोर दुकान ला कन देखत रहा। अच्छा। हाँ? अउ मैं ह एक कन घुमा के लात हों किहिस। हाँ। त वो ह घुमाए बर गिस त गिस हे। हाँ। त मैं तोला पूछथों, का हिसाब से ते मोर होटल ला खाली करत हस? खाली नइ करे हवं, इकर बइठे हवं अइसने। अच्छा। हाँ, लेकिन मैं तोर मस्तक ला देखथों त बड़ दुखियारी कस लागथस वो। का दुख ला गोठियाओं मैं, हाँ? काला, ले आ, एकर बइठ, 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 बइठ। ए पार बइठ ते, हाँ। ए पार मैं बइठत हों। बइठ। हाँ, हाथ वाथ देखथो का? वाह, मैं हाथ देखथों, पंचांग देखथों, कैलेंडर देखथों, सबो देखथों। ए, त मोर रेखा ल देख के बता दे। तोर रेखा में, अरे थोड़ा से फैला ना, दिखत नहीं है। भाई, ये देख फैला। अरे रेखा मन थोड़ा से गलत लगत मोला तो। कइसे गलत हे बताओ? ये ते तोर पढ़ाई लाइफ में हाँ। काकरो सन सेटिंग रहिस तइसे लगत हे। तो शरम नहीं आगे? रंग रंग के गोठियाथस तैं। नहीं तो रेखा बतात हे, मैं नहीं बतात हों ओला। बइठ नहीं बइठ, बतात हों बाबू, हाँ। वही 18, 18.5 के आसपास उमर में तोर शादी होइस। बने जानथे दई महाराज, ज्ञानी महाराज हे। अउ देख ना महाराज। अउ आज हे यहाँ दे 12 साल होगे। हाँ। एमे तोर लोग लइका एको झन नइ दिखाइस पहिली वाला। हाय, बने जानथे वो, ज्ञानी महाराज हे तइसे लागथे दई। मैं ह तो अउ का त्रिकोण कथे महाराज? अउ? हाँ, लेकिन यहाँ दे रेखा म दिखत बेटी तोर। हाय। हाँ, एमे ना। हाँ। एक झन लड़का हे। हाँ। एक झन लड़की हे। आई? एक झन गुड्डू हे, एक झन गुड्डी हे। आई? एक झन नोनी हे, एक झन बाबू हे। त राहत महाराज। ओए। सबो छा देख के छोई का? अरे, एके हरे हो? त? मैं अलग-अलग होही कहत रहेंव। बनेच बताएस महाराज। वाह। बनेच बताएस गौकिन। हाँ। मैं कहाँ डॉक्टर कर, कहाँ बैगा गुनिया कर, अतिक साल होगे फिरत हों, ते बनेच मोला बताएस महाराज। त सुन ना महाराज। हाँ। ते मोला अतिक सुंदर बताएस ना महाराज। हाँ। त मैं ह तोला नी एक बोरा धान, 10,000 पइसा, एक टीना तेल, सब ला दान करहूँ महाराज। वाह, ओसन में मैं तुरंत गिरहा टोर दूँ तोर। टोर देबे महाराज, टोर देबे। हाँ। मैं ह नी, हाँ। भरोसे ले मोर भाई कर भेजवाहूँ महाराज। ओ, हमर घर ला जानथस, गाँव जानथस, कहीं जानथस? आई, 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 उही ला त नी पूछन पाथों महाराज, हाँ, बता ना, तुँहर गाँव कोन गाँव हे? भकली। तुँहर गाँव कोन गाँव हे महाराज? ते हा अमोरा म जाबे। आई, अमोरा में? हाँ। आई, अमोरा के दे कर हे महाराज? हाँ, तेरे बही, करही बदर के आगे 5 किलोमीटर। आई हाँ, हाँ। करही बदर करही का? अमोरा लिमोरा वाला? हाँ, जान डरेंव महाराज। जातिच में हमर घर पानी टंकी कर हे। हाँ। ओकर जाके पूछबे, मुरई महाराज घर कते कर हे, अइसे कहिके। हाय, मुरई महाराज कहूँ तन जान डरही महाराज। पूरा गाँव भर जानथे मुरई महाराज कहिके मोला। ले त मैं मोर भाई ल बता के भेजत हँव महाराज। हाँ। भरोसे ले भेजहूँ ना? भेज देबे। रेत रबे घर में हाँ, हाँ, महाराज। हाँ। ले ठीक हे, संझ के रहल भेजबे। भेज देत हँव महाराज। चल ये दे, आज के मोर कारोबार जम गे ददा। चलथों अब मैं हा। अये मोमू, ओमू। का होगे दीदी, का होगे? सुनत हस भाई? हाँ। आज मोला अति सुंदर महाराज मिलिस गा। अति सुंदर महाराज मिलिस हे? हाँ। का कहत रहिस दीदी? मोर अब्बड़, मोर पूरा दुख ल बताइस भाई। पूरा दुख ल बता दिस? हाँ। कइसे दीदी? लोग लइका के बारे में सबो ल बताइस भाई। वाह, भांची भांचा के बारे में घलोक बता दिस हो? गा। अउ का का बताइस? त मैं ह ओला नहीं, हाँ। बने दू बोरी धान माढ़े भाई घर में। दू बोरी धान? हाँ। हाँ, हाँ। तेला, अउ एक टीना तेल कहि देंव भाई, अउ 10,000 पइसा। 10,000 पइसा मांगिस हो? आई दगा। अतिक खुशी के बात ला बताहे त ओतिक डॉक्टर मन में लाखों रुपया लूर काटेन, 10,000 ला नहीं दे सकबो महाराज? हाँ, वैसे अउ थोरे जानी महाराज 10,000 ला दे भरे भाटो का सब दे दे। हमर होटल में कतिक ला उरकही? कतिक ला उरकही? तेकर ले, ते अइसे कर भाई, घर में माढ़े दू बोरी धान, अउ 10,000 पइसा का रखे हंव। हाँ, हाँ। वो सब बोलो महाराज का लेके दे देबे। अउ वो महाराज के गाँव कोन गाँव हे? अमोरा। अमोरा? हाँ। अउ का नाम हे महाराज के? ओ मुरई महाराज किहिस गा। ओ कइसन मुरई महाराज होही त रंग रंग के नाम घला जानथे दई। मुरई महाराज? त मुरई महाराज कहे भाई, त मुरई महाराज कर जाबे, उसने नाम लेबे अमोरा में, तहान दे देबे, भरोसी पहुंचा के आ जाबे। अउ ये बात ला भांटो ल पता चलही त? ओ कहाँ जानही, मत बताबे तोर भांटो ला, चुपचाप। पता चलही ते नी पड़बे फेर। आई ले ना, मैं नी पड़हूं रे, ओकर तो टेंशन। तो मारथे वो गाँव मारी रहिस हूँ। आई त ते मोर कर भेजबे तोर भांटो ला ओ। ले हाव दीदी। ले, ठीक हे। तब हावे हो। आई चल ना तक। के दे का लाख रखी है। चल, घर डहर जाना चाहिए अब। धीरे धीरे रेंगथों। सुन सुन मोर मया पीर के संगवारी रे, आराम से जाबे भाई, आराम से जाबे, अउ जल्दी आबे। ले जा। कोन जी, का बेचथस जी? चल गड्ढा हे ये। भैया, ए मुरई महाराज घर के दे कर हे गा? अच्छा, मुरई महाराज घर ला पूछत हस? हाँ, हाँ। इहाँ ले सीधा जाबे। हाँ। ओ टंकी दिखत नहीं? अच्छा, टंकी। हाँ। हाँ, हाँ, हाँ। तिहिच कर हवे ओकर घर ह। उहिच कर हवे ओ घर ह? हाँ। ले हाँ। आजा नदिया, आजा रे, आजा रे, आजा नदिया, आजा रे, आजा रे। कइसे आवाज लगा के देखथों। मुरई महाराज। कोन ए, मुरई महाराज। कोन हरो बेटा? निकल ना महाराज एकन घर ले। काय? या। दान वाला का बेटा, दान वाला, हाँ, हाँ। तुमन काबर दुनिया भर ले एके ठन में जोर के लाते हो? जइसने नाम ओसने मुरई जसन हवस महाराज। येला दू ठन में भर के लाना रिहिस कम कम बेटा। हमा का बोरा नहीं ना गा। ले, कोई बात नहीं, ओ दे तीर में तिरिया दे बेटा, उही खोली में। हाँ। महाराज। ए, महाराज जी। आई हमर घर कोन आए? वही, वो गिरहा टोरे हो ना, सामान छोड़े ला हे। आई गिरहा टोरे? हाँ, हाँ। काकर घर गिरहा टोरे महाराज? वो काकर घर कथे? वो होटल वाला घर तो गिरहा टोरे हूँ। होटल वाला घर गिरहा टोरे? ता? ता दान में का का दे हे महाराज? वाह, झन पूछ। एक टिपा तेल, महाराज। दू बोरा धान, 10,000 पैसा। त? महाराज, हमन तो अब एक साल ले नी कमाबो, तब ले नी लागे महाराज। अब हमन सुते सुते खाबो, पहिली बइठ के खात रहेन। महाराज, मैं हाँ, अब तो वहाँ एक टीना तेल ला नी सकत हस ना। हाँ। एक एक दिन में एक एक किलो मार बघार के रांधहूँ महाराज तोर बर। अउ बरा ला थोड़ा जादा रांधे कर, बरा ला कम कम बनाथस अउ। एक एक किलो रांधहूँ ताले कहात हो त हज कहात हे। रात दिन अभी उसनिंदा वइसे लोटा दौड़ होही तब पता चलही तो। ये महाराजिन। काय महाराज? मैं ह ना ओकरे घर गे रहेंव, उही तोरन ठेला वाला घर। आई, वो होटल वाला घर महाराज? होटल वाला घर। ऊंचे ले ठक ठक करके आत हूँ मैं हा। कोई आही ना त मत बताबे मोला, हैं? राहत महाराज, मैं तोला पूछथों। कइसे? उंकर घर ले गिरहा टोर के ठक के आवत हस। हाँ। अउ कोई ओला पता चल जाही होटल वाला ला। हाँ। अउ वो कोई पिछलग्गा आही घर में तब कइसे करबे का? वाह, ओकर बर आइडिया सोचबो नहीं वो। आई का आइडिया सोचबे महाराज? कइसे करबो? आ जाही तहाने मैं मर जातेंव का? आई, कइसे गोठियाथे दाई ह? त कइसे करबो? आई त राहत मैं तोला पूछथों, हाँ। त ते मर जाबे त मोर का होही वो? ते दूसरा बना लेबे वो। आई रंग के गोठियाथे। दूसरा बनाए रहती त तोर परे नहीं रहते बतात। सहीच के नहीं कहा तोर पगली। आई, त ते कइसन वाला कहत रहे महाराज? हाँ, गुलबुचुल वाला कथों त। ले आही तब सोचे जाही महाराज। हाँ। ले आही तब देखबो ना। ए, अरे सारा, कहाँ हस ते रे? मैं त आधा तोर नाम से परेशान रथों मैं ह। का होगे भाटो? अरे कहाँ जात हस ते रे? कहाँ रहूंगा, घर में था वो। अउ तोर दीदी कहाँ हे? दीदी त अभी घर में रहिस गा। ओहो, अब यहू कहाँ कहाँ चल देथे रे भाई। अच्छा एक बात बता। हाँ। घर में थे ना? घरेच में थे। अरे भात बासी खाना रहिस जी। मैं देथों ना, चल बइठ ना गा। ते ह जाबे। तब कोन दिही? तोर बहिनी के रहत ले। चलो ना हनट। ए दीदी, कहाँ, कहाँ, ए दा। ए दा, कहाँ गे रहते हैं वो? कहाँ गे रहे हो? खाना अमराए बर तो गे रहे हों तोर कर होटल में। होटल में? हाँ। अब ते एक बात बता वो मोला। का बात ला? रहा तो। हाँ। आज मैं होटल में गेंव त तोर चोरी पकड़ा गे। कइसे चोरी वो? ते कोन टूरी बइठार के लेगे तोर गाड़ी में, तेला बता वो। अउ ते कइसे? काय? अउ कोन टूरा हरे वो घूमत रहिथे हा? हाय, कोन टूरा हो? वो मोटा टाइप के वाला आदमी संग गिस कहत रहिस तोला। कोन कथे वो, राहत बता मोला, कोन कथे? कोन कथे? हाँ? बताओं मैं। कोन कथे ले बता? ओ महाराज ह मोला बताइसे। त उही महाराज ह मोला बताइस या? या। एक हमला झगड़ा करवात महाराज ह। अउ सुन ना। ओकर मुंह म आगी लगे, महाराज हमला टोरवा दिही का या? ये दादा। अउ सुन ना। हाँ? चल पहले एक कनी घर चल तो, चल, चल। चल ना ते। ओ ना धान रखे रहे हों नी दू बोरी, ओला मोला देबे, अउ तेल टिपा ल देबे, भजिया बनाए बर दुहूं। चल, चल, चल। का होगे वो? ए दई, थूथी होगे या। काला थूथी कथस? मैं तो महाराज ला बने ज्ञानी हे कहिके। हाँ। दू बोरी धान ला जोड़ी, 10,000 पइसा ला या। अउ एक टीना तेल घर में रहिस, तेला चिक्कन दान करवा दे, मोर भाई के भेजवा दे रे। पूरा बर्बाद कर दे। दई, चल, मोला मारबे त का होही तया? ओ महाराज ला खोज। ओ हमला ठग दिस ओ हा। ठग दिस दई। एक काम करथन। कइसे? ओला हमन हा ओकर घर जथन हमन हा। चलो, चलो। नहीं, ते हा एकर बइठ, हाँ? हमन आथन ना। ले त भाई सन जाते हा। ले ठीक। अरे सारा। का होगे भाटो? तोरो कोई ठिकाना नहीं हे रे। ते बोरी का सोच के ओकर घर ले गेस रे? काकर घर गा? महाराज घर रे। नइ लेगों गा, बोरी घर में रहिसे। अबे बोरी, धान के बोरी ला। अच्छा, धान के बोरी ला। अउ तेल टिपा ल भजिया बनाए बर रखे रहे हों। ओकर घर तोर दीदी किस नहीं? दीदी सही में बता दिस तइसे लागथे। चल, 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 चल। डमरौल होगे जी, चिमनी बुता गे, डमरौल होगे।